मैं छत्तीसगढ़ महतारी हरव बेटा। आज मैं तुमला संत शिरोमणि बाबा गुरु घासीदास के बारे में बताहूँ। गुरु घासीदास के जन्म 18 दिसंबर 1756 म गिरौदपुरी बलौदा बाजार म होए रहिसे। गुरु घासीदास के पिता के नाम महंगूदास, माता आमरौतिन बाई अउ पत्नी के नाम सफुरा बाई रहिस। ओखर संतान मन के नाम गुरु अमरदास, बालकदास, अगरदास, अड़गड़िया अउ माता सहोदरा रहिस। आगे चल के गुरु बालकदास जी ह गुरु घासीदास जी के उपदेश ला आगू बढ़ाइसे। बाबा ह बचपन ले ध्यान म लीन रहिस, जंगल म तप करके आत्मज्ञान पाइसे अउ सतनाम पंथ के नींव रखिसे। सन 1820 ले समाज सुधार आंदोलन शुरू करिसे। अंधविश्वास, जात-पात अउ अन्याय के खिलाफ खड़े होइस। गुरुजी कहिथे, जीवन के आधार हरे सत्य, अहिंसा अउ करुणा। सच्चाई के राह मनखे के असली पहचान हवे। ओहा अपन अनुयायी मन ला सात सिद्धांत बताइस। पहला, मूर्ति पूजा मत करव। दूसरा, पर निंदा मत करव। तीसरा, परस्त्री ला माता समान मानव। चौथा, मांस मत खाओ। पांचवा, नशा मत करव। छठवां, जीव हत्या मत करव। सातवां, सतनाम ल मानव। गिरौदपुरी आज सतनामी समाज के पवित्र तीर्थ माने जाथे। यही जगह ला गुरु घासीदास जी के कर्मभूमि कहे जाथे। गुरुजी ला 19वीं सदी के महान समाज सुधारक कहे जाथे। ओहा आज भी सामाजिक न्याय के प्रतीक हरय। छत्तीसगढ़ शासन 2001 म गुरु घासीदास सम्मान शुरू करिस, जउन ला सामाजिक न्याय अउ समानता के प्रतीक माने जाथे। गुरु घासीदास जी के उपदेश आज घलो सीख देथे कि सत्य अउ सतनाम ह जीवन के सच्चा उजाला हरय। बेटा, वीडियो पसंद आइस त लाइक कर, मेंटर ज्ञान कर अउ कमेंट म जय जोहार जरूर लिखव।